सुगम के दुर्गम के सुलभ के दुर्लभ के संधि कराई देली नारी पतिव्रता असंभव असंभव लघुतम महातम के असंधि कराई देली नारी पति होनी या न होनी घट जोनी का समुंदर के अब सीप में समाई देली नारी पतिव्रता अतन से अलग माथा हाथ बाजार तले खली खवाई देली नारी पति सृष्टि के कर्ता के पालन संग्रहता के केकरा के ब्रह्मा विष्णु महेश के अब बबुआ बनाई देली नारी पतिव्रता कहत गायत्री ना भइल पावन लहरी के कई के दिखाई देली नारी पति लंका में मेघनाद के युद्ध गोले गोले घूम गोले के काम नीचे हूं। अच्छा हमरा सुदामा भैया माता जी के छोट बबुआ बानी बहुत बहुत पुरस्कार देने भगवान से प्रार्थना करब हम माता श्री के भगवान अपना श्री चरण में स्थान दे। अब है मेघनाथ लड़ाई में गइल बा सुलोचना सखी के संगे वार्तालाप करत रही जे सखी आज का हुई तले देखी कैसन अचके में आवाज होता सखी कहत दिया कि बीचे आंगना में गिरल एगो अरे हाथ ये सखी बीचे अंगना में हो पीछे। अच्छा देखें हमारा बनारस भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है भगवान से प्रार्थना करो माता श्री के आत्मा के मोक्ष खातिर। आप देखिए क्या होता अंगना में धम से आवाज भइल बा सुलोचना कहते सखी देखत का अंगना में गिरल ह सखी जाके देखत त कहत रे अरे अंगना में गिरल ये अरे हाथ ये सखी ताकत रह यार लगना है और मंडली के हेडमास्टर लोग में एक विद्यार्थी बनेला अंगना में गिरल एगो हाथ ये सखी पीछे अंगना में हो पीछे झट दे उठली सुलोचना सुनबी कट बतिया आई देखली पीछे आप छतिया
सूचना लगे गई बड़ी, जब हाथ देखले बड़ी अंगूठी देखले बड़ी तो जान गई कि जीता हमरा स्वामीनाथ के हाथ है। तो कहते कि स्वामी जी के पहिया अरे के काटल दैया नदी के कार में टूटल एक पहिया कहो विधाता के कराही छैया लाखना हजार नाही रहल सखी काहे घबराता रू तारा पति ले बलवान है धरती पर बाके उ त इंद्र के बंदी बनौले रहले कहले कि सखी तो हमहु जानता नहीं जे हमरा पति ले बलवान केहू नहीं खे, लेकिन आज हमरा पति के लड़ाई इंसान से ना भगवान से बा। एक मोहम्मद ने कहा था कि रावण भी कम बलवान नहीं था, लेकिन अफसोस कि उसे खुदा से पाला पड़ गया। पढ़े के पड़ी हम न बात कटनी न रउआ के कुछ कहनी, हमरा गुरु के रउआ अनसन बोल धनी आ फिर भी हमरा के रउआ चाहत नहीं कि हम और पांव पूजी, ये संभव बात बा? का गानी है रउआ? कुछ न गानी है रउआ बस यही के मास्टर बनी कि चुमाइले हुए दुल्हा धीरे धीरे, बस एकरा अलावा कुछ ना। सियार के सरपला से डांगर ना मुएला। अच्छा ले हम जहाँ कथा छोड़ले रहनी हां तन के सा 5 मिनट हो जा पहुंचतनी हम हो लाइदारी सुनाई ए जाऊ है हाल हो गइल बा कि जकार्ता लोग पूछल हा कि यहाँ से पटना कितना दूर बा, तो यहाँ का बताओ तन कि जे यहाँ से मीरगंज 64 किलोमीटर बा। आज बताइए आई बनी औरत के अंत्येष्टि क्रिया में बस बाबा के ही में महारत हासिल बा कि गाई के गोबारे ओमे हमने यहाँ के बात ना काटी ले जा, ओमे बड़े बड़े ब्यास के यहाँ का लासार दी ले, लेकिन ठीक बा वही जरुआ के सम्मान दिया तो वही जी अपन सम्मान बना के रहे, उसे बाहर मत निकले, उसे बाहर लायक रहुआ नहीं की, उन्हें से बाहर निकले तो रहुआ के लासार के कचाड़ के होने खदा पर बिक दी हो जाता हम लोहा मानी ले। लेकिन अब खाली गाय के गोबर महादेव से बुझब जे हम शमशेर खाओ हैं तई ना है, काहे ना से दू अंतर गौनी है गा के तब अपन गावे के चाहिए। 20 गो प्रश्न हम वही में कहनी है, यहाँ का खाली गायत्री ठाकुर गायत्री गा ढेर लोग खोजत रह गई और वह गाड़ी देवे के बता दी। अच्छा पहले कई भरत के राज तिलक मंगले रहले आ तवना के बाद राम जी के वनवास मंगले रहले, तो उल्टा काहे हो गए? पहले राम जी वन में काहे चल गए?
पहले भरत जी के राज की लगता है ना इकुल के बताई गाई के गोबर अपना जब घर शीशा का हो चाचा तो दूसरे के घर पर पत्थर नहीं मारा जाता है। अब हमरा सम्मान करते तो हमरा मुंह में अंगुली मत लगाएगा। सवेरे ले वोट गिरवा दे हमरा का सम्मान सहित सब बात कहले बनी अरे खड़ा होते होते हमरा गुरु के रे तुकार कह दहनी आ तब चाहत नहीं कि जे संतोष उरला हमरा का रउए कहस ऐसा हो सकता जी कभी ना। अब है सुलोचना कहले कि अगर हमरा पति के बाह अगर माया ना हो तो हम पति बरता है कि हमरा पति के कटल बाह भी इनका के मरले बा उनकर नाम लिखी। कहीं लिखल बा कि खली धरौली कहीं लिखल बा कि खर धरौली एगो यहाँ का जानता नहीं दुकान श्रवण कुमार 3 गो जानता नहीं अलग अलग शास्त्र के अलग अलग मंत्र बा जिन झूठा दिन पाइया रवा एगो पढ़ले बनी ओकरे के ब्रह्मा के रेख मत माने तब अब है खाली धरौले बनी कहते कि बहिया के कटले बा कल कि अगर हमरा पति के बा होई त इनका के जे मरले होई ओकर नाम लिखी है त बहिया के कटले बा अरे उनकर गुनवा गाई के बाबा अरे तनु भैया रघुराई के दोनों भैया अच्छा देखिए चाची के नाम पर भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार हार्दिक अभिनंदन सादर सा प्रेम बा। अंतिम कड़ी में कहते हैं No!
है सुलोचना रावण के लगे पहुंचल बिया। कहती है जे पिताश्री मने अपना ससुर के लगे कल कि हम अपना पति के माथ चाहता नहीं। कली कहाँ बा अत उनकर हाथ लिखल जो उनकर माथ रघुनाथ के शिविर में बा। कले जे घबरो जन बेटी, काल तोरा पति के माथ के बदला में लाखों माथ कट के गिर जाई। कले कि ना पिताजी, 1 करोड़ माथ हमरा नाथ के माथ के तुलना ना करी, हमरा तो अपना नाथ के माथ चाहिए। मंदोदरी पहुंचली, कहली कि जे बेटी इनका बस के बात नहीं खे, कितने मरवावले कितने के अभी मरवाई हैं। हम कहता नहीं तौन करो, हम जानत नहीं है जे बात होई। नारद बाबा हमरा से पहले ही कह देले रहल। कल जे का कहले रहल त कहत रही कि नारद बाबा के सब कहाला का, त नारद बाबा के सब कहाला उठना जाला का होइए। अब है एकदम मांगता है कि नहीं खे। अरे 12 बजे ले हुई। हाँ अगुता है कि नहीं खे। मंदोदरी कहली कि जे बेटी इनकर बात छोड़ो, तू चल जा रामा दल में। कल जे अकेले कल जे ओइजा अकेले ही जाई जाला। डेराय के कौन बात बा, ओइजा तहर ससुर बरले बड़े आ जाके अपना पति के सिर मांग के ले आवा। कैसे मंदोदरी कहते कि आरमान में सबूर अरे कैला करे जा बली यार हो बहुया कैला कैला करे जा बली यार हो बहुया। मांग के ले आवसीरा देती है रघुवीरा। तनको मत चिंता करो, तू चल जा। मांग के आवसीरा देती है रघुवीरा। अरे कोई जबार ससुर जी तुहार हो बहुरिया। आओ जबार ससुर जी तुहार हो बहुरिया। ओइ जबार ससुर जी तुहार हो बहुरिया माने विभीषण जी वही जबार आराम से तो कोनो डरे नहीं। एक नारी व्रत राम लक्ष्मण निष्कामा। लक्ष्मण निष्कामा
महिमा महान हो बहुरिया तू ही बढ़ल महिमा महान हो बहुरिया परमादरणीय हमरा जगू राय जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा माता श्री के आत्मा के शांति खातिर भगवान से प्रार्थना बा अंतिम करी गई अरे ब्रह्मचारी हनुमानता बाबा अरे अंगकार कैसा मन हो बहुरिया अंगकार कैसा मन हो बहुरिया अंगकार कैसा मन हो बहुरिया अब है मंदोदरी के कहला पर सुलोचना चलल बड़ी रामा दल में देखी जेकरा संगे जैसन करब ओइसन रउआ संगे होई भगवान राम के पत्नी के रावण छल से हर के ले आई रहे और उनकर पतो अपने से उनका लगे जाती जाके कहते अरे रावण सात महीना राघुनाथ जी अरे लिखला सहाथ जी अरे जवना पर हो श्रृंगार हो लचार पे विचार श्रृंगार हो लचार पे विचार करे कहते हाय अंतर्यामी तानी बुझना जरूरी जोड़े वाली हाथ जावा नाम नहीं खचूरी अच्छा देखिए हमरा बनारस भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार भगवान से प्रार्थना करब हम माता जी के आत्मा के शांति खातिर करिले निहोरा रघुवीर से पैती जाति सिर के संग ही हो जाई तेरा पार हो लचार पे विचार करी कहले जे होई दादा तारा पति के सिर जाके देखा करी अचरा से पूछतारी मुहवा के धूरी अपना तो से जीवन पूरी कहते तीरा से छदाए होई है सिरावा भइल होई है पीरावा लगा फकरू धीरावा से तार हो लगा ते विचार न करी लगा फकरू धीरावा से तार हो लगा ते विचार न करी एगो आवड़ी में के गीत गाई प्रसंग अभी आवड़ी वाले के सब ना गाए
सुग्रीव कहले भगवान राम से कि मालिक राक्षस के घर के हिया एकरा बात पर विश्वास नहीं करे के बताई मालिक भला कटल हाथ कुछ लिखी की कले जे पतिव्रता हिया अंतिम अंतिम अच्छा अच्छा चाची के नाम पर दबा के आई कहां से 10 कटिया रखले रहनी हलो 10 कटिया अच्छा कले जे सुग्रीव तू राजा हुआ तारा हर चीज में राजनीति देखेला अरे पतिव्रता हिया ई कटल हाथ से कुछ लिखवा सकेले त कहले अगर कटल हाथ से कुछ लिखवा सकेले त कटल माथ से कहीं जे कहो हो सके देखी कितना विरोधाभास बा जाना पति के माथ कट गइल बा लाश रणभूमि में पड़ल बा रोवतिया अपना पति के कटल माथ के कहतिया हंसे के यह पतिव्रता धर्म के वही जे परीक्षा भइल बा कहतिया कि हंसदा हंसदा हो हंसदा हंसदा हो हंस के पियवर राखनाई करिया हंसदा हंसदा हो हंस के पियवर राखनाई करिया सुलोचना कहतिया से न मंगाई थी पाताल में बैठा के कहतिया जहां जब जाके हर हार हो जाई तो हम अपना बाबूजी की यहाँ खबर देले रहती वो अपन सेना लेके आई रहतन तो तहर हार ना होई अपने बात सुन के मुरी ठठा के हंस देहलस अतना सुनत बतिया अतना सुनत मुरिया हंसलस ठठा के कहली जे अगर कहती तो हमारा अपना बाबूजी से कहती सेना ले आवे के यही पर मेघनाथ के मुरी हंस देहलस कि अरे पगली हमरा के मरले के बा पहले ही तो जान तोर बाबूजी जी हमरा के मरले बा शेषनाग के अवतार लक्ष्मण जी रहले यही पर मुरी ठठा के हंस रहलस अतना सुनंद मुरिया हंसली ठठा के तो भागल भागल हो भागल भागल हो भागे लागल बनरल से जमातिया चला भागल भागल हो भागे लागल जमातिया भागल भागल हो भागे लागल बनरल से जमातिया अब है सुलोचना अपना पति के मूड़ी ले आके अजी समुद्र नदी के संगम पर चिता बना के हमें समा गई चिता धरती से आसमान तक एक हो गई कब कहाँ चल गई केहू ना जानल अंतिम गीत बा तब रावण का कहता कि जे मंदोदरी कहले कि अब तो युद्ध बंद कर दे कतना लोग मारल गए कतना वीर मरा गए कहले कि वीर आई बानर भालू के मारला से मर गइलो एकरा के बीड़े बुझत तू अब काल हम चलब काल रणभूमि में तांडव होई तो कहत रावण आतसिला कपासी मनवा परल है नानी युद्ध में चलत बानी फंसी है पलानी युद्धम फंसी है पलानी दियर में के भैंसा दियर में के भैंसा बकरी के
हमरा बनारस भैया हजारों हजार रुपए का पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन बा सादर सब प्रेम बा पहले गई अब हैरान बैलू हमारा असली बात सुलोचना से रहल हा अभी जे कथा के विराम लगता